सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कारगिल विजय के आज 25 बच्छर पूरा हो रहल हे। बिहार रेजिमेंट ई लड़ाई में कैलक हल कमाल। आज प्रधानमंत्री कारगिल जाके शहीद सभे के करतन नमन। देश देशांतर मगहिया दलान अपन 117वां ऑनलाइन कार्यक्रम में मगही साहित्य में वर्षा ऋतु पर कैलक परिचर्चा, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलन। बिहार विधानसभा में विपक्षी सभे चलौलन समानांतर सदन। नीमन पानी न बरसे से आखिरकार बिहार सरकार ई ऑर्डर देल कि गांव में अब कम से कम 14 घंटा बिजली देल जाए, साथे साथे डीजल पर अनुदान के भी घोषणा कैल गेल। आरजेडी एमएलसी सुनील सिंह के सदस्यता हो सका है खत्म, काहे कि ई नीतीश कुमार के कैलन हल मिमिक्री। बलिया के एगो थाना के सभे दरोगा सिपाही वसूली मामला में कर देवल गेलन सस्पेंड। महाराष्ट्र में औसत से 32 फीसदी बेसी पानी बरसे से वहां के जीवन अस्त व्यस्त हो गेल। दानापुर सर्विस सेंटर में आग लगे से 50 गो गाड़ी जर गेलक। मोतिहारी कोर्ट हाजत से 2 गो कैदी हो गेलन फरार। बाद में पुलिस एगो कैदी के पकड़ लेलक। अमेरिकी चुनाव में कमला हैरिस लगा रहलन है जोर। ताइवान में तूफान मचौलक भारी तबाही। गाजा में 5 गो बंधक के लाश भेटाए। इजरायली हमला में 5 गो फिलिस्तीनी मारल गेलन। अमेरिका में इजराइल के खिलाफ कैल जा रहा है प्रदर्शन। गया नगर निगम कर्मी सभे के हड़ताल पर रहे से गया जी में जगह जगह कचरा जमा हो गए। बांके बाजार के चौगाई बाजार में गोलीबारी करे वाला सुहेल अंसारी के लोग धर लेलन और कर दिलन पुलिस के हवाले। केशवा मंदिर से भगवान विष्णु के मुकुट हो गए चोरी। नक्सली के बंद से कल गाड़ी छकड़ा पर पड़ल असर। और अब कुछ खेल के समाचार। आज पेरिस ओलंपिक के होत रंगारंग उद्घाटन। 100 बच्छर बाद पेरिस में आज होए ओलंपिक के रंगारंग उद्घाटन। भारतीय महिला तीरंदाजी टीम ओलंपिक के क्वार्टर फाइनल में जगह बना लेला। श्रीलंका के साथे पहिलका T20 match कल खेलल जाए। फिलिस्तीन ओलंपिक में भाग लेवे लेल पेरिस पहुंचल। चल चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।